मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल ह आज छत्तीसगढ़ के बेरोजगार युवक मन ल राहत देवइया बेरोजगारी भत्ता योजना के तहत अपन निवास म 66,265 पात्र हितग्राही मन ल राशि अंतरित करिन। आवव देखन एक रिपोर्ट। मुख्यमंत्री निवास म आज ही 11 बजे बेरोजगारी भत्ता योजना के हितग्राही मन ला राशि अंतरण के कार्यक्रम ला रखे गे रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज राज्य के 70,000 युवा मन ला बेरोजगारी भत्ता के रूप म 17.5 करोड़ रुपए के राशि ऑनलाइन अंतरित करिन अउ चयनित युवा मन से बातचीत भी करिन। साथे साथ वर्चुअल रूप से अन्य जिला से जुड़े युवा मन से भी रूबरू होइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के द्वारा छत्तीसगढ़ म 1 अप्रैल 2023 से बेरोजगारी भत्ता योजना के शुभारंभ ला करे गे हे। ए योजना के तहत अब तक लगभग 70,000 युवा बेरोजगार मन बर भत्ता स्वीकृत करे जा चुके हे। बेरोजगारी भत्ता के पोर्टल म 1,27,000 युवा मन के द्वारा आवेदन करे जा चुके हे। बेरोजगारी भत्ता बर आवेदन करे के कोनो अंतिम तिथि के निर्धारण नइ करे गे अउ पोर्टल सब्बो दिन 24 घंटा खुला रही। आवेदक ह ए पोर्टल म अपन सुविधा के अनुसार कभी भी आवेदन ला कर सकत हे। आज बहुत बड़ा दिन है हमारे लिए, क्योंकि जो हम लोगों ने वादा किया था कि हम नौजवानों को बेरोजगारी भत्ता देंगे और अन्य प्रदेशों की तुलना में ये हमारी योजना है, बहुत अच्छी बन पड़ी है और ऑनलाइन इसकी सुविधा दी गई है और लगभग 70,000 बच्चे इसमें पात्र पाए गए हैं। लेकिन ये आखिरी आंकड़ा नहीं है, ये आंकड़े और भी बढ़ेंगे। तो और साल भर ये खुला रहेगा। तो इस आवेदन करने का अवसर आपको अनेक बार मिलेंगे। मुख्यमंत्री बघेल के घोषणा के अनुरूप बेरोजगारी भत्ता के राशि 2,500 रुपए सीधा आवेदक मन के बैंक खाता म डीबीटी के द्वारा ट्रांसफर करे जाही। योजना के उद्देश्य प्रदेश के बेरोजगार मन ला प्रतिमाह 2,500 रुपए के भत्ता देना हवय। साथे साथ ओमन ला कौशल प्रशिक्षण दे के रोजगार के योग्य बनाए के योजना हे। बेरोजगारी भत्ता योजना के आवेदक मन ला छत्तीसगढ़ के मूल निवासी होना चाहिए। योजना बर आवेदन किए जाने वाला वर्ष के 1 अप्रैल के आवेदक के उम्र 18 से 35 साल के बीच होना चाहिए। एखर अलावा आवेदक मान्यता प्राप्त बोर्ड से कम से कम हायर सेकेंडरी यानी 12वीं कक्षा पास होना चाहिए। साथ ही साथ छत्तीसगढ़ के कोनो भी जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र में पंजीकृत घलो होना चाहिए। आवेदन के वर्ष के 1 अप्रैल के स्थिति म हायर सेकेंडरी या ओखर से अधिक योग्यता से ओखर रोजगार पंजीयन न्यूनतम 2 साल पुराना होना चाहिए। आवेदक के स्वयं के कोई आय के स्रोत नहीं होना चाहिए अउ आवेदक के परिवार के सब्बो स्रोत मिला के वार्षिक आय 2.5 लाख रुपए से अधिक नहीं होना चाहिए। पारिवारिक आय बर तहसीलदार या उच्च राजस्व अधिकारी के द्वारा जारी आय प्रमाण पत्र बेरोजगारी भत्ता के आवेदन तिथि से 1 साल के अंदर ही बने होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।